चल मगु चल ना तू चल रमेश भाई भी जीव तू चल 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 चलो मैंने ये सब ढेर फूल गुड़ा फुटीगला ना बड़ा सुंदर हो गछटा तो बढ़िया है ना लाइन कर धाड़ी करके लगा जीवो नाली करके लगा जीवो। हाँ ए गेंडू गछ गुड़ा के भी एटा सब मंडा फूल ना सब मंडा हे गाली रहला एटा रमेश भाई की कन्यारी फूल बा एटा कन्यारी फूल ने से डाउ डाउ तो कागज फूल कम रे गछ नटिबो नटा हां नटा गछ गोला फूल तो हेची भी बढ़िया मालो गुथी बुड़जिलो हां कोडा कोन एइडा ही बढ़िया देखाउ जे एइडा ए स्थल पद्म हेची बोधे भलो हेची एइ बाई स्थल पद्म वाह एइडे हेची हेइ देख एइडा हला स्थल पद्म गेंडू गछ गुड़ा बहुत लगा है ना ना सुकिला अछि जेम तो दांडे भीतर गादे पगुला का करे से पानी खाइला ए बाबा ना बाली होचो बाली हना उठी पड़ मु आउ गादे पर मिन तो ठंडा हबे हैं बको हटी काई पुरौजो जन ना नाचुल ना नाच नाच सिखुची थैला नाच जे नाच नेला नाच सिखुची हरा ना अटी के नाच टी ए ओडा नाच नु ओडा सिखुची हाय नाच नी किला एगुडा छुआ नाच सिखु ता कहला नाची ते नाचियोनी स्टेज पर नाचुला बा हां स्टेज पर नाचु कोडी ना को स्टेज ए म सुलो राज्य नाचुला बा हां बंको तापर कहीं जाओ पड़िया ये से बाली रो खेलियो खाली बढ़िया सुंदर माने एठी व्यू आउछ ना हाँ माने जागाटा किंतु मस्त है पूरा भल है भल सुंदर एठी भी पुणी आउरी दिटा फूल फुटी जीव दे आउरी बढ़िया बढ़िया हाँ एटा की गछ बे छुआ एटा बढ़िया है जे फूलटा हाँ ए बा एटा नौ जे एटा कोन के हां तते नेबी नि आ काकु नेबी ए झरना तू नाचुल नाचन गुटे छाड़िया छाड़ नाच अरे नाच नो देखिया केते तो नाच नाच देखिया